साईं मुंहिंजा नज़म लिखे त भले दीदार शाह नज़म लिखे। जॾहिं मुल्क में किरोना वबा आई हुई ऐं उन टाइम ते दुनिया सॼी आइसोलेट थी वई हुई त दीदार शाह जे महबूब पाण खे आइसोलेट करे छॾियो ऐं दीदार शाह मुतासिर थी करे ही नज़म लिखियो। अजायो करी ते बहानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। अजायो करी थी बहानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। पुराणनि ख़तनि खे पढ़ी पंज भेरा टपाली तो पोड़ो अचे यादि तोखे। समाणी वई जो डिगो क़ैद खानो पुरे तार लोड़ो अचे यादि तोखे। हुस्न जे अचानक हने मां किरी हुई जवानी जो घोड़ो अचे यादि तोखे। अगूणे मिलण सां अखियूं थी मिलाहीं पुराणो विछोड़ो अचे यादि तोखे। हू यादूं ऐं ही ॾिस ज़मानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। छने में अकेली डिगावार छोड़े वणनि सां लुॾण जो अजायो थी सोची। पखियुनि जे परनि जो डिगो पंध आहे उन्हनि सां उॾण जो अजायो थी सोची। चपन जे दरिया जो परे आ किनारो सुकीअ में ॿुॾण जो अजायो थी सोची। ठिकर थांव वांगुरु भॼी भोर थींदी पथर सां कुॾण जो अजायो थी सोची। असुर तो ते आहे को आनो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। लंघण ऐं उघाड़ो छितो इश्क आहे कची ॿर्ट जहिड़ी चरण ॾे जवानी। जीअण लाइ केॾो पियो वक़्तु आहे मिलण सां मरे जे मरण ॾे जवानी। लिकाए न चहिरो अखियुनि ऐं बदन खे अची बाट में तूं ॿरण ॾे जवानी। सुई ज़िंदगी आहे सॻो प्यार आहे अड़े भर्त वांगुरु भरण ॾे जवानी। मञूं था त आहियूं निशानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। अजायो करी थी बहानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो।